कमलाकुचूचुककुङ्कुमतो नियतानुनितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते कमलाकुचूचुककुङ्कुमतो नियतानुनितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते सचतुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखाखिलदैवतमौळिमणे शरणागतवत्सलसारनिधे परिपालय मां वृषशैलपते अतिवेलतया तव दुर्विषहैरनुवेलकृतैरपराधशतैः हरितं त्वरितं वृषशैलपते वरया कृपया परिपाहि हरे अधिवेङ्कटशैलमुदारमते जनताभिमताधिकदानरता परदेवतया गदितान्निगमै कमलादयितान्न परं कलये सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळभाषिणि वेदनुते
कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि जय पालय माम् जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि जय पालय माम् जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुरगपदादिसमानुत परिजनमण्डित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारिणि पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि श्रीगजलक्ष्मी पालय माम् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनुपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमज्जां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमपह्वये श्रीर्मा देवी जुषदाम् कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्धां तामिहोपह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासां विशसा ज्वलन्तीं त्रयं लोके देवजुष्टामुदाराम् तां पद्मदेवीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्य तां त्वां वृणे आदित्यवर्णे तमसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उवैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमूर्तिं ददातु मे Kirdaka junuta, dimta. Kirdaka junuta, dimta. Kirdaka junuta, dumta. Dumta na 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 na, dum dum ta na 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 na, dum dum agappa. Dum dum da na na de ra na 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 dum dum agasa. Ragda dum da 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 di ra na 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 na. Da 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 dum da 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 dum da da dum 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 da na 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 de ra na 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 dum. Kirta na di ra na. Gama gama maga ma ba maga zani sa. Kirta na di ra na. Gama gama maga ma ba maga zani sa. Kirta na di ra na. Gama gama maga ma ba maga zani sa. Come on now, follow my lead. Come on now, follow my lead. Gama ba maga ma. Gama ba maga ma sa. Gama ba maga ma. Gama ba maga ma sa. Gama ni ba gama ma. Gama ba maga ma sa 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 sa. Gama ba sa gama ma. I'm in love with your body. Why, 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 why? Niri ba ma ba ga re sa ni. Why, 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 why? Pa ni sa sa pa ni sa sa pa ni sa sa. Why, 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 why? Ga re ni sa ba ga re sa ni da ba. Why, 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 why?
ga ma ba ni sa ni ba ma ga ni sa la la li li la la li li la la now follow my lead. Gama ba ma ga ma ma gama ba ma ga ma sa gama ba ma ga ma ga ni sa ni ba ma ga ni sa gama ba ni sa Why, why, why? ni ba ma ba ni ba ma ba